कुँड़ुख़ भइयोन बआ बेद्दन कि इन्ना सचमुच नम्है चाला जो झंडा गड़दत असन एतना बढ़िया से और सुंदर से जो धर्म कंडो रई आन्ने कंडो नमा गे कमना चाहिए, ताकि असन धर्म की शक्ति के रूप ने इन्ना चाला आयो इन्ना खुश मनो रिझरो और एन्ने पिंडा नू बहुत ज्यादा शक्ति ख़क्खरई। तो एन बआ चाहदन होरमारिन कि जब भी नम्है प्रार्थना गुट्ठी मनी या पुना पुना झंडा गाड़ी गुट्ठी मनी तो एन्ने नमा गे केतना सुंदर से इन्ना धर्म बहिन जो प्रतिमा उराँव मदइन्ता हिको, आद एन्नेम तेंगा लक्की रई और जे ई पिंडन ती ओक्कर की धर्मेस चाला आयो बहुत रिझरस और खुशी मनदस और होरमर के एड़पन चाला झंडा के रूप में प्रकट मना मना एदआ लक्की रई, विस्तार चिआ लक्की रई। एम कम से कम 100 ठो, 150 से लगभग एन्ने पिंडा कम से कम तो नीम ई पिंडन एरके और अपना चाली गुट्ठी नू या जितना भी चाला गुट्ठी नू झंडा गाड़ी नन्तोर तो एन्ने लेखम दौलत से पिंडा कमके हे चाला आयो निमा गे एन्नेम शक्ति चिओ। तो एन बआ चाहन कि प्रतिमा मइय्याँ हूँ बआ बेद्दन कि थोड़ा सा इजाय कला मइय्याँ और नीन समाजन थोड़ा सा संदेश चिआ कि जो इन्ना जो नीन पिंडा कमआ लक्कदी, ई पिंडा नू बहुत सारे खुश मनी और चाला आयो रिझरी। तो एन्नेम सचमुच पिंडा कमोर। तो निंगन हूँ बआ चाहन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ नमा समाज ता आलारिन कि एकासे नाम झंडा गड़ालदत और गड़चका के बाद नू पिंडा एतना बढ़िया बना लक्की रई कि एरना नू बढ़िया लग्गा लक्की रई और सुख शांति और आशीर्वाद पूरा एड़पा नू ख़क्खरा लगी। इन्ना ई बिपनी मइय्याँ गही एड़पा नू कम से कम 1.5 साल मंजा केरा ई झंडा गड़चका। अदिक बाद नू ईर एड़पा नू कभी सुख दुख गा बरई दिम, लेकिन दुख गा बरई दिम, लेकिन फिर भी ओन्टा शक्ति रूप नू ख़क्खरी और अइय्यन ती सुख अनुभव मना हेलरी और होरमर खुशी मना हेलना। तो सुना तेंगा नीन अपना समाज ता आलारिन नम्है पिंडा गही बारे नू। होरमारिन धरती नू बरचका भाई गारिन, बाबा गारिन और बहिन गारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है नामे हिके प्रतिमा उराँव और पद्दा हिके मदई। इन्ना मानिम इन्ना महीना जे पुना संगठन बंचकी रई, सही नू इन्ना सत गही डहरे ने ई संगठन गही माध्यम तरो इन्ना नलख नना लगेन ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा नम्है इन्ना धरती आयो सेती इन्ना खुश मना लगी और एंगा गे इन्ना चाला आयो धर्मेस गही इन्ना सिरा सिता केरअन और इन्ना सिरा सितन ती इन्ना सेत एंगा गे एंग्है मइय्याँ आयो इन्ना बआ हेलरा कि हे बेटी इन्ना धर्मेस गही चाला आयो गही इन्ना पिंडन एरय और दव लेखा इन्ना जेतना हूँ इन्ना झंडा गड़ी मनो और इन्ना झंडा गड़ी नना कालोय, आसे इन्ना होरमी गुसन इन्ना दव लेखा इन्ना सुंदर ती इन्ना ई पिंडा कमके और इन्ना ई पिंडन ती चाला आयो धर्मेस इन्ना खुश मनर की निमा गे होरमा गे आशीर्वाद चिओन और इन्ना एका एड़पा नू झंडा गड़ी मनो, आ एड़पा नू इन्ना सुख शांति चिओन। दुख तकलीफ तो इन्ना मनी दिम, लेकिन दुख तकलीफ ती बग्गे इन्ना सुख शांति चिओन। बार की इन्ना चाला आयो आवाज चिआ लगी, सिल इन्ना एंग्है आदिवासी कुँड़ुख़ भाई बहिन बगर ती इन्ना होरमर ती इन्ना बिनती ननेन। अगर इन्ना एकसन हूँ इन्ना झंडा गड़ी नना कालोर, दव लेखा इन्ना धर्मेस गही चाला आयो गही इन्ना पिंडन एरके और दव लेखा इन्ना नीम हूँ इन्ना सुंदर ती इन्ना कमके, ताकि इन्ना चाला आयो खुश मनो और इन्ना होरमर गे इन्ना आशीष और दुआ चिओ।